अभी तो एक ठन अउ गाना चलत हे, नवा वाला निकले। त गा, मोर जान बर। घटना घट गे, कोन आगे दादा? अरे पुष्पक यान से, पुष्पक यान से रावण चला आया। रावण चला आया। देखते ही मंदोदरी को, देखते ही मंदोदरी को, अजी मोहित हो आया। मोहित हो आया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अति सुंदरी कन्या गा, अउ गर्भवती रहय त सुंदरता में निखार आ गे। देखव, विश्व सुंदरी ना, मेकअप वेकअप करे कोई जरूरत नहीं। आजकल कहाँ पाबे, वहाँ शहर में मेकअप करथे। अभी जान तिलदम ते, हम मोट के मन रेंगत हे। खाना खा लिए कथे, नहीं खाई तू कही, आधा रात होथे ते। डोकरी मन मेकअप करथे, यहाँ भांवल काट डारथे, यहाँ दे। हम देखेन तेला का, शहर में, हमर गंवई गांव नहीं, शहर के बात हुआ। यहाँ भांवल काट डारही, एला ही फबी ते, छोकरी हो छोकरा, अउ एला मुड़ देबे ता, वो तो बेंदरी पीला सही हो जाही। त चंचल एला मुड़ दी, अउ मुड़ दी त मुड़ दी सोहाई प्रो, ऐसे धनुष बनाथे। एला रंगई रंगई जी नी जुड़ाय, हाथे में लगाथे, का कथे ओला? हैं? हाँ, लिपस्टिक ओला अइसे अइंठबे त हनो निकल। ओला लगा के चले जात हे, त उसने देखथो त कहि देथो, "घुदव रे, रणचंडी दई आत हे," कहि। मैं नी कहत गा मेकअप मत करो कहि के, वो मेकअपे करे बर हे, लेकिन तोर फेस हे तेकर हिसाब से मेकअप, हे नी? घात सुंदर फबे बहिनी, ओकरे नाम मेकअप, कोनो छझक के ते मेकअप हे। अब बिटबिट ले कारी हे, अउ गुलाबी ल पोत दिही त लहू चूहू के सही नी दिखही हो, त फब जाय तेकर नाम मेकअप। पर रूपी सिंगार, अपन रुचि भोजन, दूसरा के मन भा जाय तेकरे नाम सिंगार। कइसे? दूसरा झझक के ते थोरे सिंगार हे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सब पिता मन अपन अपन, हाँ, हे नी, नारी बर सब व्यवस्था करही, हर चीज के। अभी तो एक ठन अउ गाना चलत हे, नवा वाला निकले। त गा, मोर जान बर काजर लेना हे जी, ओठ के लाली जी, पाउडर लेना हे जी, मोर जान बर। मोर जान। बजाव ना, नानत तो हे ददा मन। तुंहर मन बर नी नानत हे वो। अब ताली बजाय बर का हे? अब जे ताली नी बजाइस ना, समझ जा, वो अपन घर वाला संग खटर पटर हो का हे। अब प्रेमे नहीं हे त काला बजाय। त गा, मोर जान बर पाउडर लेना हे जी, ओठ के लाली जी, काजर लेना हे जी, मोर जान। मोर जान बर काजर लेना हे जी, ओठ के लाली जी, पाउडर लेना हे जी, मोर जान बर। नाक के नथुनी जी, नाक के टिकली। सिंगार करत हे। कइसे? आप मन लक्ष्मी हो, हे नी? अउ मन नारायण, पिताजी मन, अउ सबके व्यवस्था करिहो। माता मन रोज सिंगार करना चाहिए। मुड़ी ला डोलाव पथरा हो, सुकुरदुम हो जाथो। अपन अपन घर के सब लक्ष्मी हो, त माता मन देवी हे, कोनो अलवा जलवा दिखही हो? रोज सिंगार करे करव माता मन। अउ नी मुड़कान ला कोड़, त कई झन अइसे जोरो बोटा हे, वो मुड़ी तक नी कोरे हो। अई मुड़ ला नी कोड़ डारस बहिनी। काला लइका मन के, तोरे च लइका हे, अउ नहीं हे दूसरा के। कुकरी के ठन पीला रथे, अब्बड़। न वो फेयर लवली चुपरे, न कंघी देखे, न दर्पण देखे बिचारी। कतक सुंदर दिखथे। त मानव तन पाए त कम से कम स्वच्छ रह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे एक झन ल 30 रुपया के साड़ी दे दे, अइसे पहिर दिही त मर्यादा से। अब एक झन ल 5000 के लुगरा ल देबे, वह गोबर फेंके ल जात हो के सही। मर्यादा च नहीं हे तब कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मर्यादा नाम नारी, अउ हर चीज के व्यवस्था ल पिताजी मन करत हे, अउ घर ल संभालना तुंहर हाथ बात हे। कइसे? खंडहर हे तेल महल बनाना हे। ये गरीब घर के बेटी अमीर घर जात हे, अमीर घर के बेटी गरीब घर आत हे, अउ जइसे पति राखे तइसने समय ल बिताव। हर चीज में पति के सहयोग करव। त आजकल कई झन माता मन अपन दईच घर के बड़ई मर गे। कई झन माता मन, हमर माँ, हमर माँ, वाह, बोलेरो ले हे ते हमर माँ घर, त तोर माँ घर ले हे, इहाँ थोरे ले हे। कइसे? हर बात में माँ घर के नाव लेबे नी, ओमे पति के अपमान होथे। परिस्थिति ल अपन हिसाब से मत बनाव, जोन परिस्थिति के हिसाब से ते ढल जा। अब मइके में सब राज रानी हे गा, बेटी माई मन ह। मइके में सबले पहिली तो बेटी मन खाथे। ले खा ले बेटी, अइसे कही। राज रानी महतारी अब्बड़ सेवा करे, अउ ससुरार जाबे तब उही विपरीत हो जाथे। सबले पहिली कहाँ रांधबे अउ सब ल खवाबे, पाछू खाबे ते। विपरीत होगे नी, एला संभालना हे माता मन ला। हाँ, बेटी माई मन सज्ञान बनाव, पढ़ना अच्छा जरूरी नहीं हे, जीवन में गढ़ना घलोक जरूरी हे। कतका पढ़े हे गा तोर बेटी? वाह, एमए बीए करे हे ते, हे नी? भरता भर दे बेटी करेला के। हमला नहीं आय दई कथे त काय बर आय हे ते? अन्नपूर्णा माता के रूप हो, तुमन लक्ष्मी कथे, अउ वो भोजन ल बनाय नहीं आय त फेर तोर पढ़े लिखे से कोनो मतलब हे? कइसे? ये दुख के कारण हे। हव, त ये चीज ल सिखाव, चाहे बड़े घर जात, चाहे छोटे घर जात, अपन बर तो भोजन बनाबे, भले परिवार बर नहीं बनाबे, नहीं बनाबे, पति अउ पत्नी बर तो बनाबे, जादा होही त लइका बर तो बनाबे। अब अतका ल कम से कम जानव, त ओतको नहीं जाने कई झन मन, "अई, हमर बेटी रसोई में खुसरे हे।" हाँ, त कहाँ खुसरे हे? अइसे मोबाइल में। आजकल उसने होगे, "जा बेटी, पढ़बे," कहा त वो अइसे, अइसे करत। कइसे? जादा तमाशा होही, तहान मोबाइल धर के भागही हो। ये सब दुख के कारण हे। तब माता मन सज्ञान बनाव, पिताजी मन सज्ञान बनाव, बेटी सज्ञान होथे, बेटा सज्ञान होथे, त कइसे करत हे, का करम हे, वो तो देखबे अउ जान डारबे के नेत घात का हे तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की। त कम से कम माता पिता ला वो जिम्मेदारी हे भई, बेटी पर घर के धन हे, अउ तोर नाम ला रोशन करे, तइसे बेटी ल संस्कार दे, हे नी? बेटा आथे त दूसरा बहू आथे ओकर बर अपन प्राण ला सौंप के, त वो बहू घलोक सुंदर जीवन बिताए, वो बेटा के आचरण ला उसने बना के राखव, तब गिरस्ती में आनंद आही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जादा गलती में पर्दा मत डारा। बाप के दुलौरिन बेटी अउ महतारी के दुलौरा बेटा। बेटी गलती करथे तेला बाप ह तोप देथे। मत बोलत रह, मोर बेटी ला कही। अब बेटा गलती करही, आधा रात ले वो मोबाइल देखत तरिया पार में बइठे, कहाँ हे वो टूरा? वो तो सूत गे हे, वो खा के। अब वो तरिया पार घूमे ल गे हे जरा। त माता मन गलती में पर्दा डारथन हमन। आधा रात ले घूमत रथे भई, हमर रोज के आना जाना हे रात के। कइसे? अभी भी जाबो ना आज, तभो देखबो हमन 50 झन ले कम नहीं देखन। रायपुर शहर मन में जाबे त तऊ, पहिली पहिली रायपुर डहर गेन ते मन पूछे, "इमन आधा रात ले जागथे, इमन सुतथे नहीं गा?" मैं कहेंव, "इमन भुखवा जनम धरे हे इमन। इमन दिन मान सुतथे, रात के जागथे अजरहा मन।" कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, कोई काम हे त बात अलग हे, त नहीं, वो मोबाइल ल धरे हे, घूमत हे। कतको टूरा मन ला देखबे उसने, वो प्रधानमंत्री जादा पावर वाला हे वो। ये आधा रात के ओकर फोन चालू रथे ददा। ये सब दुख के कारण हे। कम से कम ये चीज ला कंट्रोल करव, हे नी? घर में आगे दिन बुड़ गे, बेटी घर से बाहर मत निकले, दिया बत्ती बर के मतलब समझ जा। बेर हुए के पहिली तोर अंगना बहरा जाए, बहरा जाए, अउ दिन बुड़े के पहिली तोर घर में दिया बर जाए। ओतका ल जेकर घर में देख डारे ना, त समझ जा ओकर घर में लक्ष्मी के निवास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आपो मन लक्ष्मी हो अपन अपन घर के, तो संस्कार ल बनाव, बेटी माई मन हा माता के नाम ल रोशन करो। रानी लक्ष्मीबाई, अब देश में ओकर पूजा होथे नी, दुर्गावती। हाँ, वो अंग्रेज मन से घबरातिस ते, "आई, हम माईलोगन अन दई का करबो?" कहि खुसर जातिस त। आज बलिदानी कहवातिस का? ये सब बात हे भई, त तो लड़ई करे नहीं कहाथे, कम से कम आचरण ल बने बना ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आचरणवान बन जा। हाँ। सरपंच महोदय हे का? हाँ, हमर सरपंच महोदय, हाँ, तुलसी की ओर से द्रव्य दान अर्पण होहे भगवान के चरण कमल में। गुलाब सिंह यदु, सरपंच ग्राम पंचायत तुलसी नेवरा से 1100 रुपये द्रव्य दान अर्पण होहे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। इहिचे हे ना, इहिचे सरपंच का के वार्ड हे इहाँ? के वार्ड हे एक? सरपंच मन तो दे डारिन ना, पंच मन घलोक देखाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। माता मन ल लक्ष्मी स्वरूपा माने गे। माता मंदोदरी फूल टोरत रहय, ओतकी जुवार रावण आगे। रावण कथे, "अरे, ये अति सुंदरी कन्या हे, अगर ये लंका चली जा, त लंका शोभायमान हो जा।" टाप ले हाथ ल पकड़िस ओकर गा, अउ पुष्पक यान में चढ़ा डारिस। रावण ल देख के मंदोदरी कथे, "छोड़, छोड़।" वो काला छोड़ही, वो चोट्टा हे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण कहे लगे, "घबराती क्यों है? मेरा नाम लंकेश है।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मेरा सोन का परकोटा हे, अइसे किहिस गा। अउ लेगत रहय ओला, मंदोदरी रोवत हे, त लेगत रहय त कति ले? पंपापुर डहर। अब पंपापुर के राजा कोन हे ददा? अरे पंपापुर से, पंपापुर से पाली आगे भैया। पाली आगे भैया। देखते ही रावण को, जय हो। देखते ही रावण को मन में क्रोध छाया। मन में क्रोध छाया। देखते ही रावण को, देखते ही रावण को मन में क्रोध छाया। मन में क्रोध छाया। रावण लेगत रहय कन्या ला, हरण करके लेगत हे रावण। अब मंदोदरी रोत रहय ना, तेला पंपापुर के राजा बाली देख डारिस। कथे, "अरे रावण,